सीता के राम निकारल गढ़ुए गर्भ से उगढ़ुए गर्भ से न हो। बहनी नाही सूझे नैहरे करहिया त नाही मधुबन के हो। सीता के राम निकारल गढ़ुए गर्भ से न हो। बहनी नाही सूझे नैहरे करैया त नाही मधुबन के हो। एक बन गईली दूसर बन आवरो तीसर बन हो। बहनी होई गईल चेरिया से भेंट पूछन लागे हाल हो। एक बन गईली दूसर बन आवरो तीसर बन हो। बहनी होई गईल चेरिया से भेंट पूछन लागे हाल हो। के करी हऊ तू ही धियवात के करी पतोहिया न हो। बहनी कवने पुरुष कतीरियवात बन बन भटके लूहो। के करी हऊ तू ही धियवात के करी पतोहिया न हो। बहनी कवने पुरुष कतीरियवात बन बन भटके लूहो। राजा जनक जी के धियवात ससुरु के पतोहिया न हो। बहनी राम पुरुष कतीरियवात बन बन भटकी ले हो। राजा जनक जी के धियवात ससुरु के पतोहिया न हो। बहनी राम पुरुष कतीरियवात बन बन भटकी ले हो। बहनी रतिया के हमरे संकट पड़िया तकिन मोरे साथ रहिए हो। बहनी रतिया के हमरे संकट पड़िया तकिन मोरे साथ रहिए हो। बहनी आज रही जा हमरे ही बनवा हम ही तुहरे साथ रहबे हो। बहनी आज रही जा हमरे ही बनवा हम ही तुहरे साथ रहबे हो। घरी रात बीतल पहर रात लव कुछ जानम ले ले हो। बहनी बाजे लागे बर हो बजनवा उठन लागे सोहरे हो। गरी रात बीतल पहर रात लव कुछ जानम ले ले हो। बहनी बाजे लागे बर हो बजनवा उठन लागे सोहरे हो। आग्रही नाग्रह के नौआ बेगे चली आवहु। नौआ रगरी के पीसहु हर दिया लोचन चहु पावहु। आग्रही नाग्रह के नौआ बेगे चली आवहु। नौआ रगड़ी के पीसहु हर दिया लोचन चहु पावहु। पहला लोचन राजा दशरथ दूसरा कौशल्या रानी हो। नौआ तीसरा लोचन लक्ष्मण देवरा रमैया पापी जन जान हो। पहला लोचन राजा दशरथ दूसरा कौशल्या रानी हो। नौआ तीसरा लोचन लक्ष्मण देवरा रमैया पापी जन जान हो। तीन तीन कुंड के पोखरिया तरा में दतु वनि करे हो।
बहनी होई गईल नौआ से भेंट पूछन लागे हाल हुओ। तीन तीन कुंड के पोखरिया तेरा में दतू निकरे हो। बहनी होई गईल नौआ से भेंट पूछन लागे हाल हुओ। कहवा के हवा तू ही नौआ त कहवा के बरिया ने हो। बाबू के कर लोचन लिहले जाला त बोलिया सुहावन हो। कहवा के हवा तू ही नौआ त कहवा के बरिया ने हो। बाबू के कर लोचन लिहले जाला त बोलिया सुहावन हो। बनवा के हई हम नौआ त बनवा के बरिया ने हो। बाबू सीता के लोचन लिहले जाई ले त बनवा में लौकुश भइले हो। बनवा के हई हम नौआ त बनवा के बरिया ने हो। बाबू सीतक लोचन लिहले जाई ले त बनवा में लौकुश भइले हो। पहिला लोचन राजा दशरथ दूसरा कौशल्या रानी हो। बाबू तीसरा लोचन लक्ष्मण देवरा रामैया पापी जन जाने हो। पहिला लोचन राजा दशरथ दूसरा कौशल्या रानी हो। बाबू तीसरा लोचन लक्ष्मण देवरा रामैया पापी जन जाने हो। राजा जे दे लयन दान सोनवा तरा नी रूपवन हो। बाबू लक्ष्मण देल चढ़ने के घोड़वा भी हंसी नौआ घर जाला हो। राजा जे देल अन धन सोनवा तरानी रूपवन हो। बाबू लक्ष्मण देल चढ़ने के घोड़वा भी हंसी नौआ घर जाले हो। तीन तीन कुंड के पोखरिया तेरा में दतू निकरे हो। बहनी होई गईल लक्ष्मण से भेंट पूछन लागे हाल हुओ। बाबू होई गईल लक्ष्मण से भेंट पूछन लागे हाल उहो। बाबू कवन कसूर हमसे भैली लोचन नाही पाई ले हो। बाबू कवन कसूर हमसे भैल लोचन नाही पाई ले हो। समझहु ये भैया समझहु उह दीना समझहु हो। भैया भाभी के गढ़ुए गर्भ से निकर लालोचन नाही पावाला हो। भैया भाभी के गढ़ुए गर्भ से निकर लालोचन नाही पावला हो।